जगदंबे मातोश्री की जय। गुरु कन्हैयालाल महाराज की जय। स्वर्गीय वसंतरावजी नाईक की जय। आज होर दयाळू भजनेन यादो देवा भाया भाया हो ब्रह्मचारी, वधायो एक धारी आहे वा। अरे नामेती वाजा वाजो, वाजो, देवा भाया भाया हो ब्रह्मचारी, वधायो एक धारी आहे वा। अरे गुरु पामणो आलो, आलो, देवा भाया भाया हो ब्रह्मचारी, वधायो एक धारी आहे वा। अर्जी मारी न मरजी तारी रे हो रे। बापुरी महोर आली नजरा खरोखर ओ गणपती महाराजेन बलायसोई जो भजन्याचं हमार सुरुवात होईनी। एर सारा वो कुणसो रंग रूप छ। ए बापू, तोन बलारे छ अलग अलग वाणीती। वा, वा। येरे सारा। आसो कुणसो तारो भेस, बदलायो काई ओ भेस। वदनी म आजो रे गणेश, वदनी म आजो रे गणेश। आसो कुणसो तारो भेस, बदलायो काई ओ भेस। वदनी म आजो रे गणेश, वदनी म आजो रे गणेश। ए दिवाळेन तोन ओवाळा। ए रूडी आजो पार्वती रो बाळा। ए रूडी आजो पार्वती रो बाळा। रूडी आजो पार्वती रो बाळा। तारी भगतेरी खबर ले, तारी भगतेरी खबर ले। वदनी म आजो रे गणेश, वदनी म आजो रे गणेश। आसो कुणसो तारो देश, बदलायो काई ओ भेस। वदनी म आजो रे गणेश, वदनी म आजो रे गणेश। ए रात दन हम कर रे हाव। बोल। सोयाबीन काढला। हाव। चणा यायच्या। शाबास। मार गहू बी यायच्या। हाव। मन 10 12 झडती यायच्या। हा। मार शेजारी भेदनी कमी खावो। शाबास। आटेर कानी हो ना। हाव। नाही भेद चालत। हाव। तू गणाय वाळो तो गणपती महाराज। आहे नाही। गेरे सारखं ग्रुप विचारे हो ना। शाबास। हा? हाव। ए रात दन हम कर रे हाव। ए बोल, बोल। हा। ए डगमग डगमग डुबरी नाव। ए डगमग डगमग डुबरी नाव। डगमग डगमग डुबरी नाव। साधुरो बनाए भेस, संतेरो बनाए भेस। वदनी म आजो रे गणेश, वदनी म आजो रे गणेश। आसो कुणसो तारो देश, बदलायो काई ओ भेस। वदनी म आजो रे गणेश, वदनी म आजो रे गणेश। हो, हो। गणपती महाराजेन पहिले बोलावणा कसं? हाव। गणपती महाराजेन जना जना हम नाम शॉर्टकट लिदे नी, शाबास। जना वो कार्यक्रम चालू कोनी। कोनी। असे काही अनुभव छ। हाव। हे सार गणपती महाराजेन बलाय। हाव। आणि सेवा भायारो काम छ। हाव। आता शिंगडेवाळो ओर सामुती, ई 50 रुपया आवच, ओर नाम लागतो नी, मनी ध्यान दी नी। 140 साडूच म्हणा। अंबादास पवार एनूर सामुती 20 रुपया। विठ्ठल अशोक राठोड एनूर सामुती 50 रुपया। कांताबाई भजनी मंडळ बुलढाणा एनूर सामुती 50 रुपया। जाधव, तारासिंग जाधव। ये डोकरी छोरा येनूर सामुती 51 रुपया। ये गोवर्धनजी जाधव येनूर सामुती 50 रुपया। बापरे, भेंडी बकम प्रेम दकारोच भाई, तो भजन ही कोनी बोलू। दादाराव महाराज हमार काजळेश्वर भजनी मंडळ येनूर सामुती 50 रुपया। दुर्योधन राठोड येनूर सामुती 50 रुपया। साहेबराव राठोड मार ससरो काजळेश्वर येनूर सामुती 50 रुपया। कुमारी अनुसया मूलचंद जाधव येनूर सामुती 50 रुपया। धन्यवाद, धन्यवाद बापू। हमार जिलकरी हाईवे गोय, मन काही अपेक्षा छेनी करे, येच लेऊ गरज पिसा। ब्रह्मदास पवार राहणार जनुना येनूर सामुती 11 रुपया मानसी मोर। धन्यवाद। ये 10ेर नोटेसार पहिले तरस जाते ते हम वसुदेव महाराजेन मालम छ ई वात। हा, येरे सार, ई सेवा भायार तांडो छ। हाव। नानक्या सुरू इंदल। हाव। जना आता पुरी आणि शिरा खायेन आयतो। शाबास। काही भजन मंडळ जना बसा बोलतो तो कोनी मग? कोनी। प्रदीप राठोड सरपंच, अरे वा, प्रदीप राठोड सरपंच साहेब, येनूर सामुती 51 रुपया, 50 वापस दर जल्दी। खरोखर ई प्रेम मळो। हाव। तो एक सेवा भायार तांडो छ। हा। पुरी आणि शिरार ताकद फक्त हमार भेंडी महलाम र। हाव। हमने सदेर दाळ पोळी माई दाळ ऊपर आजाव जनार वार केरो। हाव। काजळेश्वर छ। छ। पण जना दाळ ऊपर आयन कर। हाव। आणि ये हमार नायक कारभारी सरी गाव। हाव। ए धोतीवाळ बेटे हे रे। शाबास। काही देखरे छो कलागो, पंगत बेसरी छ। हाव। विचार टोकणो काढून ठलावणी कलागो, काही देखरे छो। हाव। हम बातच नानक्या नानक्या सरा हप्पे अंडे। हाव। बातच टोकणो बाटली लान भडभड नांदा। शाबास। वो दाळेर कलर दकावाळ देरो। हाव। दाळ करन नरा। कोण? वो ताकद हमार भेंडी महालाम, वो सेवा भायाम छ। शाबास। ऊच तांडो। हाव। अब दर्शकेती रुसवा फुगा घरे मच वसो हेजावच। हेजाव, हेजाव। एक वेजाय करन मन आता आनंद वाटच। हाव। एक सामाजिक कार्यकर्ता धडपडच। हाव। भाऊराव दयाराम चव्हाण येनूर सामुती 51 रुपया वापस। जानूसिंग पवार हुडी येनूर सामुती 51 रुपया। वा। हा, लगेच कार्यक्रम सुरुवात। वो सेवा भायार आवडा भला देवळ छ। हाव। हे सारा नानकेस भजन लखोचू। रेणू राठोड सिंगडो येनूर सामुती 20 रुपया। तारासिंग उमराव हुडीकर येनूर सामुती 11 रुपया। 21, 21, 21। तो हे सेवा भाया, हा। तार नामे मा अतरा ताकद छ, नामच केचून भजनी कोनी बोलू। मेरा गणेनच भले। हा, अतरा प्रेम छ, प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा। हा जगाचा विसावा। ओरिजिनल ईच। शाबास। निरा तोंडी कोनी, with practical, not for theory. शाबास। खरोखर? हाव। हे मोती वाळो, तुझी पगडी वाळो, गोरू माई आजो, तारो आत काम छ, सेवा भाया जगे माई नाम छ, सेवा भाया जगे माई नाम छ। हे मोती वाळो, तुझी पगडी वाळो, गोरू माई आजो, तारो आत काम छ, सेवा भाया जगे माई नाम छ, सेवा भाया जगे माई नाम छ। ए 14 पिढीर तू तो करार देन। हा, हा, बोला। आऊ केगो तो दवाळी रे दन। बोल, बोल। हे मोती वाळो, तुझी पगडी वाळो, गोरू माई आजो, तारो आत काम छ, सेवा भाया जगे माई नाम छ, सेवा भाया जगे माई नाम छ। हो, हो। ही सेवा भायार गजर किदे। हाव। देखो तम शांत हेगो, कारण अतरा प्रेम छ सेवा भाया पर। शाबास। सेवा भाया आपले भजने मा आवगो हे हनु वाटच। हाव। जता शांतता वेगी, जता मनक्या मनक्यार किंमत छ। हाव। वो तर सेवा भाया छ, वो तर जगदंबा याडी छ। छ, छ। अरे सारा, हा। भजने सुरुवात करे सार वो माऊलीन बलाला। हाव। सेवा भायार नाम काचाच। हाव। पण वो गोळी देवाळ। भीमा नायकेन गोळी देवाळ जगदंबा याडी, वोर नाम विसर पडी जान। बरोबर छ? हा। अंबा तुझी जगदंबा, अंबा तुझी। हे तारे हातेमा जगेरी सत्ता, तारे हातेमा। हे चिना पाटण तू तोडन आई, हे गोरमाटीमा तू झेंडा लगावो। हे अंबा तुझी, हे जगदंबा, अंबा तुझी। हे तारे हातेमा जगेरी सत्ता, तारे हातेमा। हे चिना पाटण तू तोडन आई, हे गोरमाटीमा तू झेंडा लगावो। देख, हमार भीमा नायक तप कीदो वडेर झाडे हेट। हाव। आज भी वड छ। छ, छ। म केरो छू। हाव। खोटो बोलताई नी भजने माई। हाव। दारू पीन भजन गाताई नी। कोनी। मटन खान भी भजन गाताई नी। कोनी। हमार बंजाराम छ रे। हाव। पण हम काई कररे छा, दुरुपयोग करेन लगे। शाबास। अरे विज्ञान छ, लाईट दिनो छ। हाव। लाईट दिनो छ, तार छ, तारेती हमार मोटर पंप चालरे छ। वा, वा। भिंडी महाला, जनुना, आजूबाजूर गाम खिरडा, शाबास। येनूर हानू मोटर सिंचनेती हरेक गार वावरा कररो छ। हाव। दर्शक हात जर लागो होतो तो, दर्शक हात लागो तारेन तो। उठर जावो। हा? हाव। दुरुपयोग व्हे लागो छ। वा, वा। हा? हाव। भजन मंडळ, भजन मंडळ का छ? हाव। दारू पीन बोलो छो। सेवा भायार शाप छ तमने, जगदंबा देवीर शाप छ। हाव। राजू गुरुजी लार स्टार हे जाव रे। शाबास। ई काईच छेनी। हो। मारकन मंडळ र, भजन र, से र। हाव। चाल भी मोड भी अलग छ। वा, वा। बादर छ येनून ये मार बेटे छ नी भजन मंडळ। हाव। ये जे ज्येष्ठ मंडळी, येनून आवडे सरीको स्वभाव छ हमारो। शाबास। चरित्र तगाय छा। हाव। आणि ये भजन दारू पीन बोलो छो। हाव। दर्शक वाटीच्या मनक्यान, हाव। दर्शक डिले मैरो हाई लागी जा करन कांताबाईन बलाय छा हम। हाव। जर एवढी काही न र काही। र। 180 नाम कोनी केतो, तो म्हणतो मारपेक्षाही पाट छ। हाव। हा? हाव। ए नामेर नामुशी कोनी करा। मार बंजारा छ। हाव। येरे सारा, वो जगदंबा देवी गोळी दिनी रे। हाव, दिनी। येरे सारा, हा। एक नामेरो हाई छ। वा, वा। अंबा तुझी ये जगदंबा, अंबा तुझी। ये तारे हातेमा जगेरी सत्ता, तारे हातेमा। हे चिना पाटण तू तोडन आई रे, गोरमाटीमा तू झेंडा लगावो। ई पब्लिक जर न रे तो भजन काई करेवाळ छा हम? हाव। कारण ये पब्लिके सारा एक एक तुकडा छ। हाव। भजन बोल्या जाना बोल्या टाइमेर आंगा हेडबेत जाया। हा। बरोबर छ? हाव। ए नमन नमन रे मारो दुनियामा लायेवाळे रे। ए नमन नमन रे मारो बेटी भंडारीना। ए नमन नमन रे मारो दुनियामा लायेवाळे रे। ए नमन नमन रे मारो बेटी भंडारीना। ए हाक मारो सेवालालेन हमारी नाव लेजो तराना। ए नमन नमन रे मारो दुनियामा लायेवाळे रे। ए नमन नमन रे मारो बेटी। पब्लिक न रेनी आता कांताबाई यान काई करेवाळ छ। चल जावे दर्शक बाजू। आओ। दर्शक जर कोपरा हलगो नी, भजन्यार वाचा आई नी वाचा। आई नी। हा? हा। तूच अंतरंग। अंतरंग छा। हा? हाव। कारण तम छो करन हम बोलरे छा। शाबास। बरोबर छ? हाव। काळाची बुडी पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा माय बाप। देखो, स्वर्गीय देवकाबाई नंदुसिंग जाधव, ई डोकरी चली गी आज 12वो दन। ई ज्ञानदानेरो दन छ, ई नाम छ। आब डोकरी तो चली गी भा। आप तेज वायु पृथ्वी आकाश, ए पाच तत्वेम रज तम सत्व तीन धातुमय ई विलीन हेगी डोकरी। हाव। पच स्थूल शरीर चलो गो। चलो गो। सूक्ष्म शरीर छ। छ। एरे सारा। हा। आपणेन विचार करणो लागे जिंदल। हाव। हा? हाव। ए तुटगी दोरी, ओ दोरी, ओ ना जाओ दरे, अग। बदडडी उठेवाळ। ए कोई दुखेम जाणे। ए कोई दुखेम ना रे। एक दन काळ काम करेवाळो छे, रंग बदडडी उठेवाळ छे। ए तुटगी दोरी वन डाळो धरे, अंग बदडडी उठेवाळ छे। देख रे भिया, काळ आवगो केनी छोडेनी। छोडेनी। वो डोकरी तो बकम सालेर की जमार नानी सासू। हावा। आपणे बी हनु बुडे भा। शाबास। ये जे बेटे छेनी धोतीवाळ, हा। येनूर नाही जर रे तो मंडप भरो भरो वाटच। वाटच, वाटच। अवडा कवडा, कवडा कवडा चाले रे। हाव। आपण भजनच बोल रे छा। हाव। कृत्रिम करा लाया भा। शाबास। बोलच रे छा नी आपण। हाव। निर्व्यसनी रो, अब मग जर केव्हा का दारू पियो छो भा, तो लोक कच जुने कंती आरीच पद्धत। हाव। मेन मान्यच हुई तमार मान्य कराचा। शाबास। जुनो इतिहास जना काढे बंजारारो। हाव। जना वतरा कष्ट र। र। तमने नाव कष्ट छ काई भा? छेनी। याडी बाप कमारे। हाव। इन करन छोरा चालो। हाव। हा? हाव। दर्शको चालो, दर्शकच बाटी खावच। शाबास। हा? हाव। कष्टा छेनी तमने ना। छेनी। तम दारू का पीरे भा? हाव। हा? हा। पहिले तो जेर लायकीच वोन छोरी मळरीच। हाव। अन छोरी समाजेम खूपच कमी हेगी कच। हेगी। ज्यादा कमी कोनी भी। कोनी। ओ टक्का काई केदाच। हाव। छोरी लायकेन देरेच, नालायकेन कोनी देरे। हाव। पण आपण लायक करा बना। हाव। ये सारं भजन रच। वा। ए तुटगी दोरी वन डाळो धरे, अंग बदडडी उठेवाळ। ए तुटगी दोरी वन डाळो धरे, अंग बदडडी उठेवाळ। खरोखर एक डोकरी चली गई, आता सबन गायन करना के। हाव। ए डोकरीना तीन बेटा आणि तीन बेटी। शाबास। एक मोठ छोरी चली गई आणि मोटो छोरा चलो गो। शाबास। ई डोकरी नानक्यास नानक्यास मार मामा सासरेन सांभाळ किदी। हाव। बकम वेला पडे रे। वा, वा। जुने लोक छ। हा। हा, पण अहो सोय किदे। किदे। पण अहो पहिले जे परिस्थिती र, ये हलके हलके र मार मामा सासरा। हाव। जना काजळ सरेन काई दन, काई दन आत। हाव। हा? हाव। जमीन होत। शाबास। तो येनूर जे घरेर संसारेर तगमग भी, हाव। ई तगमग खूप मोठ र। शाबास। हा? हा। एक याडी बापेर आशीर्वाद रहीचा। हाव। एक याडी बापेर आशीर्वादे सारं एक हाई चावच। हा। त्या सबन वात काही पिसाब छेनी। छेनी। एक प्रेम चावच मनक्याना। हाव। हा? हा। डोकरी चली गी, पण एक आशीर्वाद देन चली गी। वा, वा। कारण अतरा भला मंडप छ। हाव। ये रे सारा। हा। ए पिसाती प्रेम मळेनी मारो भिया रे। अनुभावे बिना दुनिया घडेनी रे। ए पिसाती प्रेम मळेनी मारो भिया रे। अनुभावे बिना दुनिया घडेनी रे। ए पिसाती प्रेम मळेनी मारो भिया रे। अनुभावे बिना दुनिया घडेनी रे। ए पिसाती प्रेम मळेनी मारो भिया रे। अनुभावे बिना दुनिया घडेनी रे। प्रेमा देखो। ए प्रेमा देखो भाई भाई रो। ए बोल, बोल। ए रामे सारू लक्ष्मण धाटो आरो, लक्ष्मण धाटो आरो। ए पिसाती प्रेम मळेनी मारो भिया रे, अनुभावे बिना दुनिया घडेनी रे। ए पिसाती प्रेम